जय हो। भैया हम राउर छोट भाई अजीत मंडल हमरा तरफ से रउआ सबके पैर छू के प्रणाम बा। रउआ लोग के प्यार दुलार आशीर्वाद मिलल आज जहाँ भी बानी रउआ लोग के कृपा से बानी, ऐसा ही बनल रहो। लेकिन दुख ये बात के होला कि जहाँ भी जाला लोग सब लोग कहला कि भोजपुरी गंदा है गंदा है गंदा है। मतलब ई सुन के बुरा लागेला कि हमनी के भोजपुरी के आज ई लेवल है। एक जमाना रहे कि भरत शर्मा जी के लोग प्यार से सुनत रहे, मनोज तिवारी जी सब लोग, लेकिन आज का हो गई बा सब लोग के बहुत सारा चीज आवता हमनी के जे पूरा फैमिली के साथ लोग सुन सकता नहीं कुछ नयापन। अभी हमारे को एल्बम आई रहे हर जाई भोजपुरी में पहला बार सैड सॉन्ग रहे, डिस्को रहे, में मतलब ये गाना में सब कुछ फ्लेवर रहे, रैप रहे जे आज यूपी बिहार से खुदे गईले रही खुदे लिखले रही। बहुत प्यार मिलला सब लोग के। अभी सेल्फी हमारा बहुत बड़ा हिट भइला बम बम बोल रहा है काशी में, रितेश पांडे गईले रहे। इस माहौल से हम चाहते हैं कि हमारे अजीत भाई एक एक लाइन मुखड़ा सिर्फ आप सबके बीच में रखें। पहिला हानि छठ माई के व्रत करतानी कसहू रउआ आई हे अरज करतानी। छठ माई के व्रत करतानी कसहू रउआ घरे आई अरज करतानी।